पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्न विभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं जाजीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदजानिधे पशुपते कृत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णे मणिकण्डरत्नरचिते पात्रे विधं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभा स्वीकुरु शस्त्रं चामरयोर्युधं यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेदिमृदङ्गकं हलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्तुतिर्बहुविधाः एतत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मात्मं गिरिजामदिपरिजनाः प्राणाशरीरं गृहं पूजाते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारः पदयोः प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वाभिरुः यज्जत्कर्म करोति तत्तदखिलं शम्भो तवाराधनं शम्भो तवाराधनं शम्भो तवाराधनं